के लाका झीजा हमरा के खड़ा कर दे इतना लोग के बीच में। आज हमने के मंच पे तमाम बड़े बड़े बहुत कलाकार भी आयल बने हमने के पूरा टीम लागल बा। परमजीत भैया के टीम लगल बा जो यहाँ के साथे हमने के शुरुआती दौर में हमने के कीर्तनों गोले बने ना। आज आदरणीय मेरे बड़े भैया गार्जियन सुपरस्टार राधेश्याम भैया भी खड़ा बने, आपके भी कोट कोट के प्रणाम बा। रौरी के देख के हमने के सीखने बने। आज हमने के प्रदीप भैया भी बैठे बनी, तमाम हमने के कलाकार चुनू चमकीला जी हमने के गार्जियन भाई। चलिए आई कबो कबो होला कि कबो जिंदगी में बड़ा कबो कबो कठिन भी परिश्रम होला जो उनके हम उस दिन देख ले बने। हमारा जीवन में सबसे ज्यादा केहू के योगदान बा तो आप सबके योगदान बा। आप लोग शायद ना रहती तो हमारा जीवन में कुछ रहल ना, नहीं तो ही दुकानी में कुरकुरा टाफी हम बेचत रहती। आज एगो ऐसा वीडियो बना के डलनी जो उनकी राते रात में 7-8 मिलियन चल गई, हमारी जिंदगी बदल गई। वो आप लोग हमरा के बदल दे। एक खातिर एक बार जितना भी आज हमारे दर्शक आयल बनी लो, हमारे बड़ भाई बुजुर्ग चाचा चाची हमारे माता बहन बेटी जे भी देखा था सबके एक बार मंच के माध्यम से एक बार गोड़ चुके गोड़ लगत नहीं तनी ताली बजा के हमरा को आशीर्वाद दे दीजिए। कि सारी दुनिया के हाथ मेरे सर से हटे, कि सारी दुनिया के हाथ मेरे सर से हटे, अमाय अपना तू आंचल हटाना ना, गिर जाऊंगा अबीर पर्वत से अपने नजर से गिराना। हमारा जीवन में कुछ बाना अगर बा तो आप लोग बानी तो हमारा जीवन में सब चीज बा। आ जाए रसभरी जी, रसभरी आइए आइए आइए। आज हमने के रसभरी जी के साथे 2-4 गो वीडियो हमारे वायरल हुई बा, 4-5 मिलियन चलल बा। जो उनकी खेसारी जी की यहाँ के बहुत सारा मंच कहले बनी, आप लोग देख लो ना। आई एगो भजन गाय बकरी बात से, एगो दूगो कॉमेडी बोल दे बकरी बात से रोलो सकती है। एगो भक्त आइल बा माई के दरबार में, माई से कहता ये माई तू माटी के बनल बड़ू हो, कितना सुंदर लागत है। आज सबे है जा माटी के बा, भले है जा सबे खड़ा भइल बा। एबे 2-4 घंटा बाद जब घरे जाए तो रात देर रहो तो चालू कर दी। तो हमने के जीवन में कुछ बाना तो सबसे हम आप हाथ जोड़ के आग्रह करब, जब तक आप बानी तो आप लोग प्यार बना के रखिए। कहे से कि क्योंकि गैला की बात को करे एहसास आवे तो सब कोई मिलजुल के रही। आइल बा भक्त माई के दरबार में, माई से कहता कि माटी के मूर्ति से तकीली हम सुकाई के 1 2 3 4